अरे लड्डू, तू इतना बन ठन के कहीं जा रहा है क्या? हाँ माँ, मैं जा रहा हूँ एक जिगरी यार के गैल दूसरे यार के बर्थडे पार्टी में। सांझ लो आऊंगा। चल कोई बात नहीं, मुझे ये बता के जा, सांझ को के बनाऊं, के खावेगा मेरा बेटा? जो तेरा जी करे वो सब्जी बना लिए, पर खीर जरूर बनाइए, मेरी खीर खाने की इच्छा हो रही। ठीक है मेरे बच्चे, मैं बना लूंगी खीर। रे मका तम दोनों माँ बेटा के मिशन कोड सी कर रहे हो? तेरा मर्डर करने का प्लान बना रहे हैं। ऊत घर का मिशन कोड बता रहा। हैं? के कह रही, अखरोट चबा रहा? तेरी माँ के पेटीकोट की कसम, मुझे तो अखरोट के दर्शन करे भी कई महीने हो गए। माँ, अब तू ले बापू से टक्कर, और मैं हो रहा हूँ यहाँ से रफू चक्कर। ए मका गुगरी, यू तेरा लाट साहब बन ठन के कहाँ गया? वो कहीं भी गया हो, तुझे इस बात को जान के के करना है? हैं? के कह रही, मरना है? ना अंगूरी ना, तू अभी बिल्कुल मत ना मरिए। तू मरेगी तो मैं इस भरी जवानी में रंडवा हो जाऊंगा। और फिर मुझे इस लड्डू को दूसरी माँ ला के देनी पड़ेगी। मैं दूसरी माँ कहाँ ढूंढता फिरूंगा? अरे बहरे, सुनाई तो तुझे कुछ देता है नहीं, बकवास करे तू फालतू की। मेरे से बेकार की बात तो तू करे मत। जाके चुपचाप से ना डेयरी पे से 2 किलो दूध लिया, सांझ को खीर बनाऊंगी। के कह रही, मुझे फकीर बनावेगी? अरे मेरी सुसरी ननका, बस यूं ही कसर रह रही थी, इसे भी पूरी कर। मैं कहा मेरा दिमाग ना खराब करे, चुपचाप से ना रसोई में से डब्बा ले जा और 2 किलो दूध ले आइए, वरना तेरा सर फोड़ दूंगी। मेरा सिर फोड़ देगी? अरे मेरा सिर क्यों फोड़े है अंगूरी? मेरा सिर कौन सा खरबूजा है जो तू फोड़ देगी? शांति कर, जा रहा हूँ। भगवान, तुझे यू बहरा ही मिला था मेरे पल्ले बांधने को। मैं बड़ी मुश्किल से माँ को पट्टी पढ़ा के आया हूँ चिड़िया, बता अब कहाँ चलना है? तू तो मुझे किसी अच्छे रेस्टोरेंट में लेके चल, आज मेरा बर्थडे है, पार्टी तो तू ही देगा। अच्छा, प्रेमी जोड़ा पकड़ा गया। आज की दिहाड़ी का तो जुगाड़ हो गया। तू टेंशन क्यों ले रही? तेरे बर्थडे पार्टी के खातर ही तो मैं माँ के बटुए से 1000 रुपए चुरा के लाया हूँ। 1000 रुपए? उसमें क्या होगा? अरे, तुम दोनों पब्लिक प्लेस में खुलेआम यहाँ क्या प्लानिंग सी कर रहे हो? सोशल डिस्टेंसिंग का ख्याल भी ना राख रहे। गांव में कोरोना की महामारी फैलाओगे के? अरे दीवान जी, हम प्लानिंग तो कर रहे हैं, पर किसी को लूटने की प्लानिंग नहीं कर रहे। आज तो मेरा बर्थडे है, हम उसकी ही प्लानिंग कर रहे हैं। ओहो, आज तेरा बर्थडे है? के नाम है तेरा? मेरा नाम है चिड़िया। अच्छा, हैप्पी बर्थडे टू you चिड़िया। अरे परे को हो ले दीवान जी, मेरी गर्लफ्रेंड तै तू के मजे ले रहा? मजे लेने का सर्टिफिकेट तेरे पास ही है क्या? चुप कर खड़ा हो जा, नहीं तो नाबालिग छोरी को छेड़ने के चक्कर में काले पानी की सजा कर दूंगा। अरे दीवान जी, खामखा बात को क्यों बढ़ा रहे हो? मेरे लड्डू को माफ कर दो। तेरा लड्डू मेरी पावर ना जानता दिखे। 1 मिनट में मैं चाहूँ तो रस्सी का सांप बना दूं। अरे दीवान जी, क्यों बात का बतंगड़ बना रहे हो? जाओ अपनी ड्यूटी करो जाकर। तुम अपनी ड्यूटी करो और हमें बात करने दो। मैं सुल्लट हवलदार हूँ, ऐसा कैसे मैं तुम्हें बात करने की परमिशन दे दूं? अगर परमिशन चाहवे है ना तो मुझे देनी पड़ेगी। क्या देनी पड़ेगी? परमिशन की उचित कीमत सिर्फ 1000 रुपल्ली, नहीं तो भेज दूंगा हवालात और वहीं जाके करियो बात। अब तम दोनों एक महीने खड़े होकर कैसी बात करियो, मुझे कोई दिक्कत नहीं। बन गई हमारी तो बर्थडे पार्टी। ले, काट ले केक। होण लगा बा सर, होण लगी मूछ सतर। बता बा लोग बाग दारू पिए के 8 घंटे में नशा पी सके। नशों में जा रहा, नशों में। कम से कम 6 महीने खबर लाओ। दारू पी पी के लीवर खराब होगा। हमने साले लीवर का राह बैठा दिया। अब साले लीवर तक जान ना दे। अब तो नसों में दौड़ेगी, नसों में। अरे, खचेड़ू के सांग भर रहा, चल के देखो। अरे खचेड़ू, यू के सांग कर रहा तू? यू सांग तो बा मेरी समझ में नहीं आया। यू खचेड़ू खिचड़ी है, तेरी समझ में नहीं आणी कल्लूण सिंह, इसे समझने को दिमाग चावे। हैं, के कह्या, खुराक चावे? यू बात तो खदेड़ू तू ठीक कह रहा भाई। भाई, बीमार आदमी को छुआरे, बादाम, मुनक्का, किशमिश, काजू, ये तो चाहिए ही है। ठीक समझा तू, मेरी तबीयत घणी खराब है, डॉक्टर ने दारू पीने का परहेज बताया, और इसके बगैर मेरा कहाँ गुजारा? इस मारे तो मैंने तिकड़मबाजी जोड़ी है। मैं खले हूँ, जब डॉक्टर ने तुझे दारू पीने का परहेज बता दिया, तो भाई तुझे परहेज करना चाहिए। अरे मैं न्यू कह रहा हूँ, परहेज दारू पीने का तो बताया, चढ़वाने का थोड़ी ना बताया। हैं? अरे, इस डिब्बे में के ले रहा? इसमें भैंस का दूध ले रहा के? हैं? के कह रही, डिब्बे में भैंस का मूत ले रहा? अरे भाभी लाजो, तुझे शर्म नहीं आ रही? भैंस के प्योर दूध को भी मूत बता रही। अरे कल्लूण सिंह, तू ठहरा रंडवा बालक, खावे सलगम पालक। इसे दूध को पी के फटा के? इस दूध की चाय की प्याली एक हमें पिवा दे। हैं? के कह्या, सिलवा दे? अरे तेरी बीरबानी की सिलवार पट री के जो उसे सिलवा दूं? अरे बहरे, पहले बात कान खोल के सुन लिया कर। खचेड़ू नू कह रहा कि अपने दूध की चाय पिलवा दे। हैं? के कह रही, अपने मूत की चाय प्या दे? ए लाजो, तू बावली होगी के, जो मेरे मूत की चाय पीने को कह रही? ये दूध की चाय पियो, दूध मैं दे रहा हूँ, तम भी पियो और मुझे भी पियाओ। यू पकड़ दूध। ठीक है, इतना मैं इलायची वाली चाय बना के लाऊं, इतना तू खचेड़ू के सिर में मालिश कर दे। हैं? के कह रही, इसके थूत पे पालिश कर? अरे मैं तन्ने कोई मोची समझ लिया जो इसके थूत पे पालिश करूंगा? अरे भले माणस, कैसा आदमी है तू? बीमार आदमी की सेवा करने तै मना कर रहा। अरे भले माणस, जो तू मेरे सिर की मालिश कर देगा तो तुझे मरे पीछे सुरग में बहुत बड़ी हवेली मिलेगी रहने को। अच्छा रे, यू बात है, फिर तो भाई मैं तेरे सिर की मालिश जरूर करूंगा। अरे तू चाय बना के क्यों नहीं लाई अब लो? अरे चाय कैसे बनाऊं? जो दूध तू लाया था वो तो गरम करते के साथ सारा फट गया। के कह रही, तेरा भूत लिपट गया? अरे भाभी क्यों झूठ बोल रही? आज के टाइम पे भूत किराए पे भी ना मिलते। तू भीतर जाके और तावड़ी सी चाय बना ला। ओ बहरे भट्ट, लाजो भूत की ना कह रही, दूध की कह रही, दूध की। जो तू दूध लाया, वो दूध पट गया। के कह्या, दूध पट गया? अरे ताजा दूध भला कैसे पट गया? मुझे तो भाई विश्वास हो नहीं रहा, तम जरूर मेरी गैल बेईमानी कर रहे। अरे हराम के बीज, हमारे से भला परिवार पूरे गांव में ना मिलने का, और तू हमें बेईमान बता रहा। जा दफा हो जा इससे। लाजो, हम दोनों इतने चालाक क्यों हैं? अरे ठलवे, हम चालाक ना है, हम अकलमंद है, अकलमंद। भाई, दुनिया में कई नस्ल के लोग हो, कुछ का तो कमा कमा के भी पूरा नहीं पटता, कुछ सुसरे हराम की खाणा चाहवे। दोनों लोग लुगाई पक्के हरामड़े और हराम की खाने की आदत पड़ रही। सुसरों ने मेरा दूध भी राख लिया और मेरी डोलची भी छीन ली। कीड़े पड़ेंगे बेईमान के, म्हारे पैसे की रिश्वत खा गया, पेट फटेगा हरामी का। रे मका चिड़िया, लपझप करती हुई कहाँ जा रही? और वो भी 80 की स्पीड में। क्यों पूछ रहा है? तू कहीं का ट्रैफिक हवलदार है, सीबीआई का अफसर है या यातायात का मिनिस्टर है? हैं? के कह रही, तेरे सात सिस्टर है? रे मका मैडम, मुझे एक बात तो बता दे, तेरे बापू ने शिलाजीत का हलवा खा लिया था के, जो इतनी जनसंख्या बढ़ा दी? अरे बहरे, इस डंडे को अपने कान में घुसेड़ ले और मैल साफ कर ले, तेरा कुछ का कुछ सुनना बंद हो जाएगा। मका मैडम, एक कान तो मेरा पहले ही खराब हो रहा, दूसरे में तू यू डंडा घुसेड़ दे, मुझे बिल्कुल बहरा ही बनाओगी के? बहरा तो तू है ही। अब तू नू बता, तन्ने मुझे यहाँ क्यों रोका है? कहाँ से आ रहा है तू? हैं? के कह रही, कुंवारा है तू? हे लाली, मैं कुंवारा ना हूँ, 24 साल का तो कुंगर खड़ा मेरा घरो। अरे ताऊ, मैं नू पूछ रही, कहाँ से आ रहा है तू? ए, कहाँ तै आता मैं? मैं तो अपना दूध लुटवा के आ रहा हूँ उस खचेड़ू और लज्जो के हाथ तै। सुसरे दोनों लोग लुगाई पक्के बेईमान हैं। अरे ताऊ, दूसरों की बुराई करने से पहले तू अपने गिरेबान में तो झांक ले। तू के कम छिछोरा है, जनानियों को ताड़ता फिरे है तू। अब जा, तू अपना हिल्ला देख। तू लौंडिया जाती जाती मुझे न्यू तो कहेगी पिल्ला देख, पर न्यू नहीं बतागी कौन सी कुतिया का पिल्ला देखूं। भाई आदमी बात तो कह दे, पर पूरी बात बताते नहीं। सुल्लड़ हवलदार, ये लाजो तेरे तै करण लगी प्यार, और जो हो जाई ब्याह करने को तैयार, तो घणा ही मजा आ जाओगा। यो सुल्लड़ का बच्चा गांव का सबसे लुच्चा आदमी, यो फेर आ लिया मुझे छेड़ने। इसका के इलाज करूं, मैं तो इससे तंग आ ली। हाय, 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 हाय। बेटे सुल्लड़, भाभी तो आज तुझे घणी गौर से निहार रही है। मुझे तो ऐसा लगे भाभी को मेरे से इलू इलू हो गया दिखे। ओ रंडवे हवलदार, मुझे क्यों घूर रहा? मुझे चाबेगा के? भाभी, तू कोई चने का दाना है जो मैं तुझे चबा लूंगा? तू तो गांजे की पोरी है, तुझे तो मैं चूस लूंगा। ओ रंडवे हवलदार, तू पुलिस में है, कुछ तो शर्म कर ले। लुगाइयों को ताड़ते हुए तो शर्म नहीं आती? भाभी, तू मुझे रंडवा कह के मेरे दिल पे आरा सा मत चलाया कर। मैं तो तेरा देवर सुल्लड़ हवलदार हूँ। सुल्लड़ हवलदार है तो गांव की लुगाइयों को क्यों ताड़ता फिरे? भाभी, मैं इस गांव का सरकारी सांड हूँ ना, सरकारी हवलदार हूँ। बहू बेटियों की रक्षा करना तो मेरी ड्यूटी है। अरे रंडवे, तेरे से अपनी बहू की तो सुरक्षा की ना गई। वो तो सुहाग रात को ही नागिन बैंड वालों के साथ रफू चक्कर हो गई। तू करेगा बहू बेटियों की सुरक्षा। भाभी, इन बातों को छोड़, तू मेरी गैल लोनी चल, मैं तुझे वहाँ लंबे लंबे मोटे मोटे केले खवा के लाऊंगा। मुझे केला खवाने को मेरा खसम जिंदा है। जा, तू अपनी ड्यूटी कर। तू एक बार हाँ तो बोल भाभी, अगर मैंने अपनी ड्यूटी से छुट्टी ना कर ली तो मेरा नाम भी सुल्लड़ हवलदार नहीं। के सोचण लगी भाभी? मैं नू सोच रही कि तेरी इच्छा पूरी कर ही दूं, आज तेरे साथ घूम ही लूं। चल तो चल, फिर देर ना करे भाभी, मैं तो चलने के लिए स्टार्ट खड़ा हूँ। पहले तो भीतर को चल, मैं सोची थोड़ा सा मेकअप कर लूं, फिर चलेंगे। चल भाभी। आ जा, तारूंगी तेरे प्यार का भूत। माँ, पिताजी कहाँ? वे भी खा लेते रोटी। वो तो कहीं धक्के खाता हांडरा फिर रहा होगा। मैंने उसे 2 घंटे पहले दूध लेने भेजा, अब लो तो उसका अता पता है नहीं। माँ, तेरे से पिताजी खूंटे के बांध के ना रखा जाता आगे? बेटे, वो तो बिना सींग का बैल है, खूंटा पाड़ के भी भाग जाएगा। अरे तू उसकी चिंता ना करे, तू रोटी खा। रमका लड्डू की माँ, आज तो मेरे सुसरे उन लोग लुगाइयों ने मेरा फुद्दू बना के मेरा 2 किलो का 2 किलो दूध हड़प लिया। किन्होंने हड़प लिया तेरा दूध? कौन खसोटे थे वो? हैं, ये कह रही थी झोटे थे, झोटे ना थे, थे तो वे माणस ही, पर सुसरे थे बिल्कुल हराम खाऊ। माँ, मुझे तो ऐसा लगे पिताजी खचेड़ू और उसकी बहू रज्जो की बात कर रहे। हाँ बेटे, तू ठीक कह रहा, उन दोनों को ही चावे हराम का माल। हैं, नया साल? अरे अब तो पहला नया साल कहाँ तो आ गया, अभी तो नया साल शुरू होने में ही पूरे 9 महीने हैं। अरे बहरे, एक तो तू दूध दे आया, ऊपर से मेरा दिमाग चाट रहा। हैं, के कह रही मैं तुझे डांट रहा? अरे अंगूरी, मैं तुझे डांट कहाँ रहा? मैं तो तुझे प्यार से समझा रहा। अरे पिताजी के बच्चे, तन्ने तो खवा दी मुझे खीर, इससे तो मैं ही जाके दूध ले आता तो चोखा रहता। तू तो खोवा खेड़ी है। अच्छा रे, हमें खोवा खेड़ी बता रहा, थम जा, मैं खवाऊंगा तुझे खीर। अरे माँ, बचाइए। तो तू हट परे को। मेरी सासू के, मेरे छोरे के ऊपर हाथ उठा देगा? इधर यू छोरा ना है, पूरा छिछोरा है। तू भर ले इसकी कोड़ी, मैं तो जा रहा हूँ। अरे माँ, पिताजी तो सच में चला गया। देख ले, मेरी मजाक भी बर्दाश्त ना उसको। मैं तो उससे मजाक कर रही थी। अच्छा अंगूरी, तू मजाक कर रही थी, तो मैं भी मजाक कर रहा था। मैं तो कोई सच्चों में ही चला गया था। You are watching Sonotech Video.